देखिए लोग आज के खाना में का बनल बा है। तने भात बनल बा है। एकरा के पहले दू थरिया में निकाल लेते हम अपन रूममेट खातिर। कितना बढ़िया एकदम भात बनल बा आज के। और मेन सामान के अभी थोड़ा सा रख देने के बाद में घाटी तो लेवल जाई। अब मेन बा सब्जी में का बनल बा देखिए एकदम सरसों लहसुन के मसाला का एकदम मस्त सेम आलू के सब्जी बनल बा एकदम ग्रेवी वाला। इहो निकाल लेते दो दोनों थरिया में। ऐसे रात तक खाते हम सब्जी बना लेते रात तक ले रोटी खाली बना के रात के काम चला लेते। उसके बाद एकदम मेन दाल। नहीं नया नया रूममेट आयल बा घरे से देखिए एक चले दाल देखिए कितना गाढ़ा बनल बा। एक बार दाल के क्वालिटी चेक करें एकदम गाढ़ दाल। ऐसा खाए में अंदर बेचा जाए के पड़ी।